टाउन कमेटी उॾेरोलाल स्टेशन जे सिविक सेंटर कॉलोनी में काफ़ी ॾींहंनि खां बिजली जो ट्रांसफार्मर सड़ी वञण खां पोइ कॉलोनी जे रहवासियुनि फोड़ी करे ट्रांसफार्मर ठाराइण जे लाइ वापडा अमलदारनि पैसा ॾियण जे बावजूदि अञा ताईं ट्रांसफार्मर न ठही सघियो आहे, जॾहिं त अहिड़े अमल ख़िलाफ़ हितां जे रहवासियुनि एहतशाम, दोदो ख़ान, अवेस खिलजी, अनीस सोहेल खिलजी समेत कॉलोनी जे रहवासियुनि एहतजाजी मुज़ाहिरो कंदे साले शाह मोरी ते धरणो हणी ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअतल करे छॾी। इन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त हेस्को मटियारी जे लाॻापियल अमलदारनि ट्रांसफार्मर जो बहानो बणाए कुझु असर रसूख़ रखंदड़नि खे ॿियनि बिजली जे थंभनि मां लाइनूं लॻाए ॾिनियूं आहिनि। बाक़ी जे ट्रांसफार्मर खे गपल ॾींहं गुज़री वञण बावजूदि अञा ताईं न ठही सघियो आहे, जंहिं करे रहवासियुनि खे सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। हिननि चयो त SDO मटियारी बिजली चोरी करे रहियो आहे, जेको SL पिणु आहे पर वेठो SDO जी पोस्ट ते आहे। हिननि सख़्तु नारेबाज़ी कंदे चयो त बिजली बहाल न कई वई त नेशनल हाईवे ते धरणो हणंदासीं। इन मौक़े ते एहतजाज कंदड़नि चयो त सिविक सेंटर कॉलोनी में 10 ॾींहं खां बिजली बंदि आहे, जंहिं सबबु रोज़मर्रा जी ज़िंदगी सख़्तु मुतासिर थी रही आहे। गर्मी जे मौसम में बिजली न हुजण करे औरतूं, ॿार, रोज़ेदार, बुज़ुर्गनि खे सख़्तु परेशानी खे मुंहुं ॾियणो पियो आहे।